आटा बी निं ऐ अंदर, तेल बी निं ऐ, किश बी निं ऐ अंदर, कनेह् नसीब न मेरे। सारें दी सुनदी, साढ़ी बी सुनो। कदूं सुनोग साढ़ी? चलो, उसी गै सनांदे आं जी। चल, मत्था टेक दे। यह वीडियो माता रानी के भक्तों के जीवन में घटने वाले चमत्कारों और सच्ची घटनाओं से प्रेरित है। वीडियो में दिखाए गए पात्र और दृश्य केवल कहानी को पर्दे पर उतारने, नाटकीय रूपांतरण के लिए फिल्माए गए हैं। इसका एकमात्र उद्देश्य माता रानी की महिमा और अटूट भक्ति को दर्शाना है। हमारा मकसद किसी भी व्यक्ति, धर्म या समुदाय की धार्मिक भावनाओं को ठेस पहुंचाना बिल्कुल नहीं है। जय माता दी। अग्ग निं बलदी ऐ। केह् करना, बसाठियां गै निं ऐ ते अग्ग कि'यां बालनी ऐ? कोई ते त्रंगड़ू त्रंगड़ू रक्खने अंदर अज्ज। ओह् बी गिल्ले न, बलदे निं हैन ते कि'यां बालने? गैस बी बड़ी मैंह्गी होई दी जेह्के दी भरानी गैस ते कुतै साल्लै द'ऊं दा इक सलैंडर भरांदी होंदी ते हून ओह् बी मैंह्गा होई दा बड़ा। हां, 1000 रपेऽ दा सलैंडर होए दा ते इन्ने पैसे कुत्थुआं आंदे? एह् ते सारे जागत जुगत आवा दे, कुड़ियां आवा दियां, दोह्तरू दोह्तरे दे, इत्त केह् खलाना ऐ, केह्, मिगी समझ निं औंदी, किश बी निं ऐ। अग्ग लग्गे इसी गरीबियै। देआं खंड चाह् बनां कुड़ियां दियां। आ'ऊं दिंदी आं। खंड केह् देनी? खंड डब्बा खाल्ली ऐ। हैं? है गै निं ऐ खंड ते खंड कुत्थूं देनी? थोह्ड़ी बी निं ऐ। ना। हून अंदर इन्ने परौह्ने आए दे, में केह् खलाना? कुत्थुआं केह् खलाना? खंड कुत्थुआं खलाना? दिक्खनी आं कुतै गुड़ ऐ ते गुड़ कन्नै बनानी आं। ते जां एह् लूनकी चाह् बनाई ओड़दे आं। लूनकी? हां। पत्ती थोह्ड़े बनदी लूनकी भाई। फ्ही गुड़ दिक्खने आं, गुड़ पाइयै बनाई ओड़दे आं। गुड़ै आह्ली भामें पीङन गुड़ै आह्ली ऐ। ते तेल बी मुक्की दा। तेल बी मुक्की गेदा, बनाना केह्, सब्जी कि'यां बनानी? होना इक तड़कै। ना, एह् सारा मुक्की गेदा, एह्दा केह् बनना? ओहो, आटा है नी? आटा बी मुक्कने आह्ला, रातीं बनाए फुलके थोह्ड़े, ओह् मसां पूरे होए हे ते दिक्खनी आं, उ'आं है ते। दिक्खां भला। आटा बी खाल्ली होई गेदा ते। खाल्ली इत्थूं किलो हारा बी निं ऐ। बिंद बी निं ऐ। इसी आखदे गरीबी। गरीबी आखदे गरीबी, लोक आखदे गरीब, पर लोक नेईं। में बड़ा भरोसा रक्खे दा माता रानियै दा, बड़ी भगवान दा गै भरोसा ऐ मिगी। हून केह् हून केह् करचै? केह् करना हून? घर खाने गी आटा निं, चौल निं, हैं? लोक यात्रा करन जा दे, कोई मचेल जा दा, कोई अमरनाथ जा दा। में काह्ली पवा दी, बमार ऐ, ते कोई फुलका है उ'रै पक्खा? होना रातीं दा पेदा, ओह् दिन्नी आं तुसें फुलका। काह्ली पवा दी मिगी। सब्जी थोह्ड़े? सब्जी निं ऐ। उ'ऐ जेह्का रातीं बनाई में सारे। सब्जी बड़ियां नेहियां हट्टिया आह्नी ऐ, न्यूट्री। ओह् मुक्की गेदियां। सवेरै जागतें गी दित्तियां। लै अद्धा तूं खाई लै, ध्याड़ी कम्म करदी ऐ, खा। आहो, में लून लै। खाई लै, तूं इस्सै घरै कमा दी पूरा। ओह् कोई मचेल जा दा, कोई बिंदल जा दा, कोई अमरनाथ। असें कि'यां जाना? साढ़े कोल ना पैसे, नेईं किश। गरीबी, रुट्टी खाने गी पैसे निं हैन। ते असें माता रानी बी निं सददी। लोकें गी चिट्ठियां पांदी ऐ। पता निं केह् कर्म न साढ़े ते माता रानी कि'यां सद्दै। अपने कर्म कु'त्थै टाली सकदे अस? कर्में दी मार ऐ सारी माता रानी दी, ते अस भई करदे जनेह् आखने आं। पर ओह् मेरी क्हानी रक्खी ओड़ो। मिगी ओह्दा गै भरोसा ऐ, जंदे ओह् मंदर मत्था टेकी औंदे। माता रानी कशा गै मंगदी आं सारा किश, उसी गै आखदी आं। माता रानी पर भरोसा रक्खो, ओह्दे सब किश ठीक करी ओड़ना। आटा बी निं ऐ अंदर, तेल बी निं ऐ, किश बी निं ऐ अंदर, कनेह् नसीब न मेरे। सारें दी सुनदी, साढ़ी बी सुनो। कदूं सुनोग साढ़ी? उसी गै सनांदे आं जाइयै। चल, मत्था टेकदे आं। शैल करियै मत्था टेकेआं, मत माता रानी साढ़ी बी सुनै। माता रानी गै सारी मुश्कलें दा हल करदी ऐ। बड़ा सच्चा दरबार ऐ, में सुना दा ऐ, बड़ा सच्चा दरबार ऐ माता दा। हे माता रानी, मेरी बी सुनेआं माता, सुनेआं, मेरे बाल बच्चे बिच बी सुख देआं माता। जो मेरा कश्ट न दूर करेआं, चंडी महारानी दूर करेआं माता मचेल वाली। तू सारें गी बलांदी, सानू बी सद्दे, सानू बी चिट्ठी पा। हे माता, असें बी सद्देआं। हे माता, पूरे परिवार कन्नै सद्देआं, तेरे दरबार बिच औगे। हे माता, हे माता रानी, औगे और साढ़ा बी बेड़ा पार करेआं, हे माता रानी। हे मां, तेरा चढ़ाने जोगड़ा बी किश निं ऐ मेरे कश, केह् चढ़ां अ'ऊं? मां, कोई 1 रपेआ निं ऐ चढ़ाने जोगड़ा। हे माता, हां माता, हे माता रानी, हे माता, मां, हे भगवती माता, सारे कश्ट दूर करेआं, हे माता। हे माता, पूरे परिवार कन्नै सद्देआ। हे माता, इस बारी साढ़ी बी सुनेआ, असें बी सद्देआ माता। सुनेआ, तू सारें गी सद्दी, सानू की निं सद्दी? हे असें मां, केह् कीते दा निं? हे मां, सद्देआ, असें बी सद्देआ अपने दरबार बिच। हे माता, एह् गरीबी दूर करेआं साढ़े घरा दी। हे माता, हे माता रानी, हे माता। चल, चल, बाहर बौंह्दे ओ। आई जा। दिक्खा बच्चे किन्ने शैल दित्ते। परमात्मा इक्कै चीज दिंदा। स्याने शा सुनी में, जां धन दौलत ते जां इ'यै बच्चे। हून अंदर खाने किश निं ते बच्चे दिक्खां, दिक्खा इक नमानी गेदी होई दी। में रुट्टी निं खाद्धी सवेरे फाके ते फ्ही गेदा नुहाड़ा बब्ब ध्याड़ी लाने गी लड़ेआ, आखर गेदा वा, उसी बी भाई थ्होङन कुतै ठेकेदारा शा पैसे तैलूं। ध्याड़ी लग्गग गै, फ्ही गै पैसे थ्होने ते इ'यां थोह्ड़े ना होने। चलो, भगवान दा भरोसा रक्खो ते माता रानी दी डोर निं छोड़ो। तारे ते मारे नुहाड़ा कम्म ऐ भाई, जे किश करोग ओह् माता रानी करोग। मिकी ते ओह्दा गै भरोसा ऐ, अ'ऊं ओह्दे भरोसे इक गैं दिंदी माता रानी दा। आखदे, सब्र दा फल मिट्ठा होंदा, भक्ति करो, सारा किश थ्होंदा। ए घरै आह्लेओ, घरै आह्लेओ। कुड़िये, कुत्ते खु'ल्ले दे न बन्ने दो। है कोई अंदर? हां जी, आओ। ए, अंदर है नी कोई, कुत्ते नी ना खु'ल्ले? नेईं, कुत्ते निं हैन। बट्टू लै सिरो, खबरै कौन आया है। अच्छा। ए, आओ। औना केह्? दियां किश अंदरा, दियां चकला चुकला पानी। ए, आओ। केह् बना दे ओ तुस? आओ बाबू जी, इ'यां बाबू जी लभदे न, एह्दे केह् पता। आओ। हां, इक बारी अ'ऊं पैह्लें बी इस घर आ दा। बड़े चिरे दी गल्ल ऐ ओह्। हां, बड़े चिर पैह्लें। ओह् पजाड़ सोटा था लेआ आया, महां कुत्ते निं खान। हां, ते इ'यै ब्हान्ने सब्हान्ने गै कुतै नौंदा कुसै दै, इ'यां चलदे रौंह्दे अस। केह् करना बाबू जी, तुस आए पैह्लें मेरे रफीकू दी चिट्ठी देने गी ते अज्ज खबरै कि'यां दर्शन होए थुआढ़े। चलो, सनाने आं थोह्ड़ा। कोई पानिया घुट्ट पलाई ओड़ो हां। हां। पानिया घुट्ट भाई, बड़े धुप्पे दे दिन न। ते लेई आया कुड़िये, शैल भांडा मांजेआ, बाबू होरें गी पानी पलाया। हां जी। होर केह् कम्म काज चला दा? केह् करना बाबू जी, केह् कम्म काज करना, केह् सनाचै तुसेंगी? कम्म काज छुड़े करी असें बा। केह् भला, केह् गल्ल? बाबू जी, परेशानियां गै बड़ियां। पर दिक्खो, परेशानियां तां संसार बिच हर जगह परेशानियां गै परेशानियां होंदियां। सुख घट्ट गै लभदा। एह् मनुक्ख जीवन लेता संसार बिच आए, सुख घट्ट गै होंदा। एह् भागें दी गल्ल होंदी। ते ज्यादा केह् होंदा कि परेशानियें बिच गै एह् जिंदगी बीतदी। ते कुतै अपने कर्म अच्छे होन तां कुतै चलो सुखी घड़ी लभदी, ते निं तां भोगना गै पौंदे फल जेह्के कर्म पैह्लें कीते। बाबू जी, जेह्के एह् नेईं कोई किसे दा नाम ते ओह् खरे न। नेईं, ओह् स्हेई गल्ल ऐ। अज्ज कलयुग ऐ, कलयुग ऐ। नेईं, उं'दे कोई कर्म पिच्छें दे अच्छे होंदे ते इत्थें आइयै बगाड़ा करदे। ओह् अपने कर्म जेह्के कि असेंगी शैल लभदे, हसदे खेढदे, ते एह् सब कर्में दी मार होंदी। चलो, इसदे बिच पियो असें पानी। अच्छा, चलो जी। होर थुआढ़ा बाल बच्चा खरा? बस खरे, ठीक ठाक जी। उ'ऐ तुसें सनाया नी, इ'यां ब्हान्ने सब्हान्ने कुतै घर औना होंदा ते मते चिरै बाद आया अ'ऊं घर। ते चलो, पैह्लें बी आया, शायद कुसै दी चिट्ठी आई दी थुआढ़े घर। मेरे रफीकुए दी। ते अज्ज बी एह् चिट्ठी थुआढ़े घरै दे नांऽ दी गै ऐ। ते एह् चिट्ठी लेई आए। घर गै ऐ ते चिट्ठी कोह्दी आई गेई? ओह् नेईं ऐ, मिगी नेईं लगदा बाबू जी पता हून। परेशानियां इन्नियां न ते दमाग बी निं मेरा कम्म करदा। एह् तुस आपूं पढ़ी लैओ। नेईं बाबू जी, नेईं पढ़ोंदा। अबा, एह् असें आपूं निं ना खोह्लना होंदी। कुसै दी चिट्ठी होऐ, कनूनी जुर्म। अस आखा दे तुस खोह्ली ओड़ो। खोह्ली ओड़ो, असेंगी सनाई ओड़ो। अच्छा जी, चलो। चलो जी, इक होंदा ना, चिट्ठी कुसै दी खोह्लना बड़ा जुर्म ऐ, है ना? जिन्ने चिर उसी नेईं भुजाई, आपूं चिट्ठी कुसै दी खोह्लियै पढ़न जेह्का कनूनी जुर्म होंदा। ते एह् तुस चलने फिरने आह्ले बाह्र ते असेंगी बड़ा पता ऐ, इ'यै डंगर ते एह् नजरी दा बी फर्क होई दा किश, पर चलो, सनांदे आं तुसेंगी। एह् चिट्ठी आई दी ऐ कोई मचेल चंडी माता दरबार दा दी। हैं? ते जै माता दी, जै माता दी, जै माता दी, जै माता दी। कुस भजाई होग? कुस भजाई होग? एह् भाई डाकै जेह्ड़ी ऐ, डाकखाने आई दी चिट्ठी। हां। ते मिकी जि'यां जि'यां चिट्ठियां दित्तियां ते में पढ़ेआ इत्थै थुआढ़े घरै दा एड्रेस ते अ'ऊं आई गेआ इत्थै। हां। ते इसदे उप्पर लिखे दा कि मेरे प्यारे भक्तो, तुस की घबरांदे ओ, की बेचैन ओ, परेशान ओ? हां। अ'ऊं थुआढ़ी सभनें दी सारी मनोदिशा गी दिक्खा करनी आं, लेकिन अ'ऊं बी उन्ना गै करी सकदी जिन्ना किश थुआढ़े भागें च लिखे दा ऐ। लेकिन अ'ऊं थुआढ़ा एह् उदासी, बेचैनी बी सैह्न नेईं करी सकदी ते थुआढ़े मनै दी जेह्की इच्छा, मनोकामना ऐ, उसी अ'ऊं पूरा करने दा वादा करनी आं। ते तुस परेशान, बेचैन निं हो। ते एह् जेह्के घाटे त्रोटे होंदे, एह् सब पिछले जन्म दे अपने कर्म होंदे, भोगना पौंदे। ते तुस ऐवें व्यर्थ इ'यां अपने दुक्खें गी दिक्खियै, तंगी गी दिक्खियै रोना लगी पौंदे। इन्ना निक्का दिल नेईं करना चाहिदा। जै माता दी, जै माता दी। एह् माता साढ़ी सुनी लैती, जै माता दी, माता रानी तुस सुनी लैती। कोई इसदी पूजा करदे होगे? जरूर, इ'यां केह् अजकल ओह् भक्ति थोड़े कोई करी सकदा। नेईं, ओह् भक्ति इस नेईं होंदी। कलयुग बिच भक्ति करना बड़ा, बड़ा कठिन ऐ। हां, बा चलो, इ'यां संञा भ्यागा कोई औंदा दिलै च ख्याल तां एह् चिट्ठी नुहाड़े दरबार दा औना बड़ा भागें दी गल्ल ऐ। उ'ऐ गल्ल ऐ कि एह् आपूं ओह् चिट्ठियै उप्पर लखोए दा कि एह् सारे भागें दी गल्ल ऐ, भोगना पौंदे, उस बिच अ'ऊं बी निं किश करी सकदी। लेकिन में थुआढ़ी मनोदिशा गी दिक्खियै बड़ा तरस आया। तुस मेरे दरबार दे नज़ारे दिक्खने आस्तै बड़े व्याकुल ओ, उत्सुक ओ। तुस उ'नें प्हाड़ें दे, ओह् गंगा बोट नाले दे कंढै कंढै ठंडी हवा दा आनंद लैने आस्तै बड़े आतुर ओ। तो अ'ऊं थुआढ़ी आशीर्वाद दिंदी आं तुसेंगी, और में सददी आं तुसेंगी अपने उस दिव्य ते पावन धाम मचेल बिच। ते तुस आओ खुशी कन्नै। ते तंगियां तोशियां चलदियां रौंह्दियां। जै माता दी। ते ऐवें गैवें थुआढ़े मनै दी अ'ऊं समझा दी गल्ल कि थुआढ़े पल्लै इस बेल्लै कक्ख बी नेईं ऐ, इक धेला नेईं ऐ। एह् जागत फाकै रौंह्दे। ते फ्ही बी मनै च भावना कि अस माता तेरे दरबार औचै। अ'ऊं थुआढ़ी सारी गल्ल समझा करनी ते इ'नें कंजकें पिच्छें अ'ऊं तुसेंगी सद्दनी आं अपने मचेल ग्रां बिच, ते तुसें औना और इक अच्छी संगत लेइयै, अपने घर दा छड़ी लेइयै मचेल बिच पुज्जना तुसें। 25 तरीक जुलाई दी जातरा जेह्की ऐ आधिकारिक तौर उप्पर शुरू होआ दी ऐ। एह् में निं सुना, अ'ऊं गेदा इक द'ऊं चार बारी। हां, ते एह् 25 तरीक, 15 थमां 24 तक्कर दरबार बंद रौह्ना। फिर 25 तरीक आधिकारिक, यानी सरकारी तौर उप्पर जेह्की मचेल यात्रा शुरू होनी, ते ओह् 5 सितंबर तक चलनी। ते इस करी तुसें माता दा बुलावा ऐ, तो तुस खुश होना चाहिदा तुसें। ते माता दे दरबार इक अच्छी संगत लेइयै 25 जुलाई दे बाद अच्छी रौनक होनी, लंगर लग्गे दे होने, जैकारे लग्गा करदे होने। ते तुसें सारे जने मचेल छड़ी लेइयै अपने घर थमां, इस जगह दा केह् नांऽ ऐ? चक्का मोड़। चक्का मोड़ थमां माता दी छड़ी लेइयै अच्छी संगत, जि'यां हर ब'रें तुस सोचदे रौंह्दे, इस ब'रें अच्छी छड़ी लेइयै औना। एह् चिट्ठी बिच चंडी मां मचेल वाली ने आखेआ ऐ। तो अमी बड़ा भाग्यशाली आं कि उस दरबार दा एह् न्योता, एह् माता दा बुलावा लेइयै अज्ज थुआढ़े घर आया ते तुस खुश होई जाओ। ते हून मिगी देनी तुसें आज्ञा, एह् थुआढ़ी चिट्ठी, ते हून आज्ञा देनी कि जिस बेल्लै तुस मचेल जागे, तां फ्ही मिगी बी गलाई लेओ, शायद पक्का। अमी चलां पक्का, जां कोई होर साथी 10 मेरे नै जुड़ी जान। पक्का, पक्का। भक्तें लोकें नै साढ़ी बड़ी बनतर रौंह्दी। ठीक ऐ? ठीक। जै माता दी, जै माता दी। ठीक ऐ, जै माता दी। हाय, दिक्खेओ, माता रानियै सुनी लैती साढ़ी। हून खुश होना चाहिदा। खुश होना चाहिदा हून। खुश होना चाहिदा। हां, खुश होना चाहिदा। ते बुलावा आई जंदा माता दा, जै माता। माता रानियै साढ़ी सुनी लैती कुड़िये। हां, सुनी ते लैती ऐ, में सुनी लैती माता रानियै। दिक्खेओ, असें समझ निं औंदी, है ना? हां। असें समझ निं औंदी, अस घबराई जंदे, माता किश निं दित्ता। होर केह् देना? माता रानी ने चिट्ठी भेजी आपूं। हां, उं'दा बुलावा आई गेआ। उं'दा बुलावा आई गेआ। अस बड़े भाग्यशाली आं जे आई गेआ उं'दा बुलावा। ते माता रानी सब दा भला करै, सारें गी सद्दै, अपने दरबार परिवार कन्नै सद्दै, खुशी कन्नै सारे जान, सब परिवार कन्नै जान, सारें दे घरै च सुख शांति दै माता रानी। जै माता दी, जै माता दी। जयकारा मचेला वाली दा। बोल सच्चे। जयकारा मां मिंदल वाली दा। बोल सच्चे दरबार की जय। जै माता दी। जै माता दी। प्रतिवर्ष जदूं सौन दा म्हीना औंदा ऐ, तो सारें दे दिलै बिच इ'यै होंदा कि माता मचेल वाली दी यात्रा उप्पर असें जाना। इस कशा म्हीना डेढ़ म्हीना पैह्लें गै मन बिच उदासी, बेचैनी शुरू होई जंदी ऐ और इ'यै मन करदा कि अस अपना कम्म काज छोड़ियै मां मचेल वाली दी उस पावन ते दिव्य दरबार गी दिक्खने आस्तै चलचै। तो माता दी कृपा कन्नै साल 2026 दे ओह् दिन आई गे कि जदूं माता दी यात्रा जेह्की ऐ उप्पर भारी संख्या बिच शरधालु माता दे दरबार गे बी हैन और अग्गें चलने न। आधिकारिक तौर उप्पर 25 जुलाई थमां माता मचेल वाली दी यात्रा शुरू होंदी ऐ और 5 सितंबर तक एह् चलदी ऐ। तो साढ़े घर थमां बी और समझो कि इस पूरे इलाके थमां बी, साढ़े घर थमां मां मचेल वाली दी पवित्र छड़ी यात्रा दा आयोजन कीता जंदा, उसदे आदेश ते उसदे आशीर्वाद कन्नै, मां मचेल वाली दे आशीर्वाद कन्नै। तो इस ब'रे बी अस अगस्त म्हीने बिच माता मचेल दे दर्शनें आस्तै छड़ी यात्रा लेइयै जा करने आं। ते अजें जेह्की तारीख ऐ, तिथि निश्चित नेईं कीती दी ऐ, ते सारें कन्नै बेहियै जदूं साढ़ी संगत पूरी होंदी ऐ तां अस तरीक निश्चित करी सकदे, लेकिन लगभग 10 तरीक तक, 10 अगस्त दे अंदर असें मां मचेल वाली दे दरबार दर्शन करने आस्तै जाना ऐ अपने घर थमां छड़ी लेइयै। तो में तुसें सारें अग्गें इ'यै आग्रह करङ, विनती करङ और उम्मीद करङ कि तुस बी साढ़े कन्नै मां मचेल वाली दी यात्रा उप्पर छड़ी दी रौनक बधाने आस्तै साढ़े कन्नै चलो। ते और इक अच्छी रौनक माता दे दरबार जाए और उसदे उस पवित्र ते दिव्य धाम जेह्का माता मचेल वाली दा ऐ, उसदे अस दर्शन करचै ते उसदा आशीर्वाद पाचै, ताकि साढ़े जीवन दे कश्ट कलेश जेह्के हैन, ओह् दूर होन ते ओह् साढ़े उप्पर कृपा करै, साढ़े घर परिवार बिच सुख समृद्धि रक्खै। लेकिन असें माता दे दरबार, माता दी यात्रा उप्पर जाना ऐ, तो किश गल्लें दा विशेष असें ध्यान रक्खना पौंदा ऐ। नियम जेह्के यात्रा उप्पर लागू होंदे न, ते ओह् इक म्हीना पैह्लें गै शुरू होई जंदे न। लेकिन अगर इक म्हीना अस नेईं नभाई सकदे आं, तो इक हफ्ता थमां गै माता दे पूरे नियम कन्नै असें पूजा अपने घर बिच लाना चाहिदी ऐ, हवन करना चाहिदा, उसदे मंत्रें दा जाप करना चाहिदा और अपने आप गी एह् समझना चाहिदा कि अस माता दे दरबार जा करने आं। सुबह शाम जेह्का उसदी पूजा आराधना करना चाहिदी ऐ। और जेह्के ज्यादा नेईं करी सकदे, ज्यादा कम्मै बिच न, जिं'दे उप्पर बड़े कम्मै दी जिम्मेदारियां न, ओह् कोई लगभग 3 दिन पैह्लें दा अपना जेह्का ऐ ना, माता दी पूजा शुरू करनी ऐ। और जिस दिन उ'नें जाना होऐ, तो ठीक ता रौंह्दा ऐ कि नंगे पैरें जाओ एह् इक इ'यां बी ठीक रौंह्दा, वैज्ञानिक तौर उप्पर बी, कि अस नंगे पैरें चलगे यात्रा उप्पर तां साढ़ा स्वस्थ जेह्का ठीक रौंह्दा। ते माता दे दरबार नंगे पैरें उसदे जैकारे लांदे होई, मन खुश रक्खियै, दूएं गी खुश रखदे होई माता दे दरबार पुज्जना। इ'यै आग्रह सारें अग्गें कि साढ़े कन्नै मचेल यात्रा उप्पर तुस बी चलेओ, छड़ी दी रौनक बधाएओ। ते अगर कोई जाना चांह्दा होऐ तां साढ़े कन्नै संपर्क करना, फोन करी सकदे ओ, इ'यां मिली सकदे ओ ते जाना। जै माता दी। जै माता दी।